प्यार रवा सब ऐसा ही चकचक रही, ऐसा ही खुश रही, सब कोई ऐसे ही चकचक रहो। ये हमारे आँखी देखने हमारे आँखी देखने सुंदर शरीरिया रतिया में जाने चाची के तरफ से जय हो माई। क्या बात है, जय हो। बहुत सुंदर, बहुत सुंदर। देखिए एगो माई की तरफ से बहुत सारा आशीर्वाद आई। देखिए एगो और ही माता जी आई बड़ी। आज ही सब लोगों के प्यार आशीर्वाद हमने के ए जगह पे ले आई बा कि आज देखिए सुशील बाबू के माता जी के अंतिम यज्ञ में हमने के आके यहाँ के चरण में कुछ भजन रखे के गावे के मौका मिलल बा। रुआ सबके प्यार पावे के आशीर्वाद पावे के मौका मिला था। आज हमार जहाँ माई बाड़ी धनु माई बाड़ी जौन हमरा नियर बेटा एगो पैदा कइल बा, वो सब कोई हमाई के बेटा बा। बस तनी मुनी माई के जाने के बा, ज्यादा कुछ माई ना खोजेली। बुढ़ारी में बढ़िया से किया दी, तनी सा सेवा करी, सब चकचक बा। रघु लुटाए वाह, जय हो। देखिए एगो माता जी की तरफ से बहुत सारा आशीर्वाद, जय हो। चकिया गाड़ी होके 10 चकिया गाड़ी होके, लेकिन वहाँ जाए खातिर मात्र 4 आदमी लागी। बसवा के ले विमाना हटे बसवा के ले विमाना हटे मुख में अग्नि देवेला। तो अपने माता जी के सुशील बाबू दिले हो कि आज
हवा पर गया अपने जमन का हवा कर रहेला हवा पर गया अपने जब छूट बा वो लड़का के देह में तेल घस के सियान करेली खियावेली वो बेटा के सियान करेली बियाह शादी करेली सब कुछ करेली वो बेटा के लेकिन रीति के रिवाज बा कि उहे बेटा वो माई के अंतिम संस्कार में जब आग दी तो माई के शरीर शरीर ठोकबे कर बोलो तो लोग सुनाई हो आ जब ले सुनाई ना तब ले बुझाई ना खाली फास्ट दौड़ बोलो तो चली ऐसे ना कि ही तमी तजे जे रहल एक मुँह सभे का कि बेटा के जरले कि बेटा के जरले माई के नसवर तनवा तर जाते रहने धीरे धीरे
अपने महतारी खाती एक बार जका